मनोज हलवाई भैया बहुत प्रेमी है, फैन है, पुरस्कार एक बदल बनी। अरे का देख लो जल्दी कहो तो ठीक है लो घरवा से का भइल ए सखी हमारे से कुछ कहते नहीं खे रहे द ए सखी आ कहला बिन रहते नहीं खे तो उगुल द रहा भाई ए सखी देखन बा कोर दए भय किसर सब भत सुहाए शाम गोर किंग कहू बखानी गिरा अनय नयन बिनु बानी वाह वाह ए सखी देख ले बिया आँख और रूप के वर्णन मुंह से करे के पड़ी और रूप के वर्णन मुंह से ना होई अगर जीबिया पले आँख रोती तो और रूप के वर्णन कर देती खुदे अवतारे के दिखा देता नहीं लता ओट तब सखी ने लखाए श्यामोल गोर किशोर सुहाए ए सखी हई जन गोरखा बानी ना अरे माई रे माई बड़ी खिसिया बानी ए सखी हई जन सावर का बानी ना ई दादा रे रह रह के जान मारता अरे सखी तोहरो अनुभव कहा इतने दिन में दोनों जना के जांच देहलू कौन बात नहीं कहलू रहुओ कहवा में अपना लेडीज से कुंवर जी हमार तो कोनो ही छोड़े के परे बुझाता नहीं व्यास लोग के चौपाई याद नहीं खे हो आज नचनी आ जाए धर्मात्मा नचनी मान में तारे के बरस काहे ना कावना में गोनोई जो में काहे जना गांव में कुंवर जी के तीन गो बहन काहे ना जब हमनियों के जाइले तो हमने के लोग जाके गार्जियन जस मानेला प्लस सारे के नाता से हमसे हंसी मजाक होता है जमी काहे ना तीन गो बहन जहां सैकड़ों पाहू हो जना जमी बाप रे बाप मतलब है बड़का रघुवाई मन पर फतेनारायण सिंह जी समाज सेवी उदय नारायण सिंह जेल बनी माने वही परिवार के हुआ धई के डबरिया संवरिया तो चलो लीरे बाबा धई के डबरिया संवरिया चलो लीरे बाबा धई के डबरिया संवरिया रवा ठीक नहीं तने बाकी पूजा के सीन में पूजा करे जाता रही और औरा पूजा मंगवा तक धई कटकरिया समरिया रोल न रहो ना जाके चाचा के बोला लेबो कि ढूंढेगा पोखरवा भितरिया करलिया स्नान ओइसन जनाता अभी अभी डुबकी मारे को तले हो साबुन लगावे लगली दाढ़ी बनले बुलेट लागल बा दाढ़ी तत्काल बन लगा बुलेट लागल बा दाढ़ी प्लेट लागल कौन बात ना ऐसा न जनाता नहाता तो पानिया में हो जा ऐसा न जनाता पानिया में हो जा ऐसा न जनाता भगवान के कान में जब आवाज जाई कभी खान कि लाज हो माने से कहानी भगवान ए बबुआ कोरोना अनुमान ऐसन जनाता सुनना सुनाता गवाता अहन बोगी में लोगी गान सुनना सुनाता बोगी में लोगी गान सुनना सुनाता लखन तहरा बुझाता कुछ आवाज आवता संग सखी सब सुबक से आनी गाँव ही गीत मनोहर बानी मन के हर वाला माने में गीत होत रहा तो ये लखन अरे देखो आजा लखन कुंवर ये लखन अरे देखो कैसे फूलन पे भंवरा गुल जार कोई
ए लखन लाल आओ सुना ना तनी होता ते कोई सा मनोहर बने फूलवरिया उमरिया अरे बिताई बीती फूलवरिया उमरिया बिताई बीती हो मनवा भीतरी कोई तरी हो हमार पर लगा एक आदमी कहला कि लोहरी जी के लिखल गायत्री ठाकुर के प्रसंग तो कौन कोनो काहे गावे लो तो हम पूछने की गायत्री बात से पूछियो कि वो भिखारी ठाकुर काहे गावे लो महान आदमी के नकल करे में कोनो दिक्कत ना हो गायत्री ठाकुर गुलाब शर्मा राधा कृष्ण यादव दुर्गेश भैया डुमराव से 500 रुपया पुरस्कार दिले बनी हार्दिक प्रणाम करता जा बड़ा बाबू बने का दुर्गेश भैया बड़ा बाबू अच्छा बार बार प्रणाम को नहीं भोला दानी बनोले रही एक सखी सी संग बिहाई गई रही देखन फुलवाई जान बुझ के रास्ता बदल के कहने को लीजिए भगवान राम और लक्ष्मण फूल के इंतजार में वाले लोग आ जात आ रही है रूप देखले बड़ी है जितने तेजी में गोइल बड़ी उतने तेजी में दौड़ल बड़ी उनसे का लो बाकी झूमत आइलू हासा आ खुशी फटल नहीं फटा आ कहू रे सहेलिया पैसा बोल के चंदन सिंह जी भैया 500 रुपया पुरस्कार दल बने हार्दिक प्रणाम बा आ कहू रे सहेलिया में नया पवन बा श्याम गौर की निकाह बखानी गिरा अनयन नयन बिनु बानी आंख बिना जीभ के बा आ जीभ बिना आंख के की तो आंखिए देखी तो आंखिए बोली सही कही जीभिए देखी जीभिए बोली देखले में आंखिया कहे के बा जीभिया के थ्योरी कहे में तने कर बना जाए हमारा फतनारायण बाबू अरक ग्राम भोलादारी बनौले रहे बार बार हार्दिक प्रणाम बा पद प्रतिष्ठा में 4 चांद लग रहा है नजरी से देखनी कैसे तोहरा के बता दी चलू रे सहेलिया चल के अखिए से देखा दी ऐसा छायल छबीला ऐसा छायल छबीला गुलाब कमान लजा कहू रे सहेलिया में नया कुल ही जानी गोइली जाके लगली राम के ओरी राम भइल चांद सीता बन गइली चपोरी प्रसंग के ही जा रहे तो राम सीता के पहला नजर मिलल बा जे हिस्ट्री अनर्स पहले हुई जानत हुई विवाह 8 प्रकार के होला मनुस्मृति में तने अलगे मत दिहल बा तो ये पहला बियाह जब नजर मिलल एक दूसरा के दिल चोरी हो गए तकरा गंधर्व विवाह कहल जाला एगो स्वयंवर होला लड़की स्वयं चुनेली एक घड़ी तब यही कर ना होगो एगो रोडो मैरिज चलत रहे चलते फिर तक घिंच ले जा जन कृष्ण जी कहले शिशुपाल बारात लेके आइल बड़े आ दुल्हा के भुवन फोड़ के मौर और बिग दे ले आ लड़की लेके भाग चल ए राम जी के सीता जी के पहला नयन मिल वही जब प्रसंग करा के कुंवर जी का कहल रहे केने बानी